देखा सुना और किताबों में वर्णित, अरे दुख का अहम भाव कारण गरीबी, मर जाता मानो यहाँ दर दिखा करी, होने न देती निवारण गरीबी। इंसान मरता है पशुओं सरीखा, अरे फिर भी कुटिल मुस्कुराती गरीबी। संतोष कहते मुकद्दर से यारों, अपना असर जब दिखाती गरीबी। संतोष कहते हैं मुकद्दर से यारो, अपना असर जब दिखाती गरीबी। ए भैया, ये धरती पर कहल जाला कि बहुत किस्म किस्म के लोग हवन। केहू के पल्ले खूब धन बा, केहू के पल्ले ओढ़ना बिछौना पहिरे के कपड़ा बा, केहू के पल्ले बढ़िया मकान बा, केहू अपन दिन एक झोपड़ी में बितावता। देने वाले किसी को गरीबी ना दे, मौत दे दे मगर बदनसीबी ना दे। सब कुछ मिले हो भैया, इंसान के गरीबी देखे के न मिले। एक लाइन बिरहा में गजल के अंदाज है, बाजार तो बहुते बा लेकिन हाई बाजार गजबे बा। कौन भैया? अरे जहाँ आदमी बिकाला हो, जहाँ आदमी बिकाला, अरे वो बाजारी न कहाला हो, वो बाजारी न कहाला हो। जहां इंसान बिके लगे, जहां ईमान बिके लगे, वो बाजार ना हो। हम भाव पर जाता नहीं, सीधा सीधा कहल जला कि जीवन बड़ी अनमोल है। हर कदम सोच के इंसान के रखे के चाहिए। मौत कहाँ कब इंतजार कर रहा बा केहू जानत। लोग कहता कि हम हाई कैली, हम हाउ कैली, केहू कुछ कैले बा, केहू कुछ कैले बा, केहू कुछ रोक के रखले बा, केहू कुछ बनावता। सब कुछ आदमी कर सकत हो भैया, आज तक न कोई मौत के रोकल, न कोई मौत के रोक पाई। भाव लिखल गई बा कैसे? अरे चलना संभल संभल के, चलना संभल संभल के, जीवन का क्या ठिकाना। जीवन का क्या ठिकाना, अरे जीवन का क्या ठिकाना। जिसकी कोई ना मंजिल, जिसकी कोई ना मंजिल, उस राह पे न जाना। ओहो, जिसकी कोई ना मंजिल उस राह पे ना जाना। 100 रुपया धरती पर जे आइल, हर संघर्ष से होके गुजरे के हो। कहावत लोग कहेला कि बिन बुलाव समझैया भवानी, ना बची इज्जत ना बची। जहां बुलावा न होके वहां ना जाए के चाहिए। जेवर रास्ता नहीं खा देखले वो रास्ते पर ना चले के चाहिए। कहानी का शुरुआत यही से बा।
मजदूरों की आपने कहानी सुना, गायक सब गाए गीत उनके ही जुबानी सुना। सत्य घटना जिला जलवन की सुनाती हूँ, 2022 में घटी है मैं बताती हूँ। रहा मनोहर राम रिक्शा जो चलाता था, उसी सहारे बीबी बच्चों को जिलाता था। जिला जलौन निर्मल पट्टी गांव का रहे वाला राम मनोहर रिक्शा चालक, रिक्शा चला करके अपने परिवार के जियावत खियावत बड़न। मेहरारू जोना का नाम बतावल गई कैलाशी। एक के बेटा मालिक देले हवन हो भैया, जोने बेटवा का नाम बतावल गई राजेश। गरीबी में दिन यापन करत हुवन। एक दिन कैलाशी अपने ओ मर्दे के समझावे, ओ रिक्शा चालक राम मनोहर के समझावे, रिक्शा चलौले हमहन का गुजारा होई, लेकिन बेटा का गुजारा, एगो काम करी, कोनो और काम करी, ताकि बेटवा का बढ़िया पढ़ाई लिखाई हो सके, बढ़िया कपड़ा बेटा पहन सके, बढ़िया खाना खा सके। कैलाशी समझावत अड़ी, अपने समय पर अपना किस्मत पर रोवत अड़ी। लोग कहला कि नारी करे पुरुष पर परे, पुरुष करे संतान पर। बैठौली राम मनोहर के सामने रोवे, कहे काजी आपको कर्म खराब रहे कि हमार कर्म खराब रहे। अगर हम दोनों जानी के कर्म खराब रहे तो हम दोनों जानी ए सजा के भोगती सही लगत। हम दोनों जानी की करने का सजा बेटा काहे भोगता। रिक्शा चलावल बंद करी, कोनो और काम करी, ताकि बेटवा बढ़िया स्कूल में पढ़ सके। रिक्शा लिया राम मनोहर चलल होन। ठीक बात, तोहरे बात पर विचार करब। जाई के वही शहर में रिक्शा चलावत हुन। खिचड़ी का दिन जोन काल लोग मनई हम, अब हो गई 12 पार। यह त्योहार नियर आइल हो। कैलाशी खुशी मनावल चाहत बाड़ी बेटा के साथे। घरवा का लिपाई पोताई जारी हो गई, सर सफाई करत बाड़ी, समझावत अड़ी की जा शाम का जब वही तो एगो बेटा खाती कपड़ा ले ली है, लाई भुजा ले ली है, जे बेटा दूसरे के दुआरी जाके त्योहारे के दिन बैठी, ताकि ठीक ना लगे। समझा के भेजली, घर का सफाई करे लगली। गीत लगल बा भैया। लोग कहेला कि ये गीत के बेचन गुरुजी गवनी कैसे। पिया परिदेश गईले, अरे तारी ला गए टोकियो में। मर्द का नौकरी टोकियो में लाग गई। तार पर तार मेहरारू मारे जवाब को ना पावे। तब वो कहले रहल, अरे तारी लागे टोपिया हजारी लागे टोकियो में, तारी लागे टोकियो हजारी लागे टोकियो में। पिया परिदेश गईले, तारी लागे टोकियो में। ओहो पोताई करत बा, कैलाशी रोवत बा, और समय किस्मत के कोसत बा। कहे का कोई हाल मो समय कर सभी लिया के। घरी पोतती रहली कैलाशी मगन मनावा।
डसले बसाप तड़पे गोरी का पगनवा। तड़पत परान जाती बाटे भारी धनिया के, तड़पत परान जाती बाटे भारी धनिया के, का कही हाल मो समय कस बिनिया के। रो रहल बिया कैलाशी, समय और किस्मत के कोस रहल बिया। लोग कहेला कि समय बलवान होला, ये मने मने विचारत बा कि लगाता कि समय बलवान बा। न जाने कहिया ले गरीबी देखे के बा, कहिया ले रोवे के बा। घरवा में कुछ लकड़ी लवना हटावे गईल बे भैया। बतौली कि मौत कब कहाँ मुंह बा के बैठल रही जे केहू के पता ना बा। कौना बहाने केकर मौत लिखल बा इहो केहू नहीं खे जानत। जे भी जाके उ लकड़ी लवना हटा करके सोचत बे जे झाड़ू लगाई एहू के लीप पोत के चिकन करी। वही लकड़ी में बैठल सांप डंक मरला है कैलाशी के अंगुरी में, काट लेलस। हाथ से लकड़ी छूटल गिर गई। कैलाशी देखत बाजे कि हमके सांप काट लेलस। हाथवा पकड़ले बिया, अंगुरिया के दबौले बिया, घरवा में से बहरे भइल। बेटवा 5 साल का वह राजेश दुआरे बैठल बा, माई के आंख में आंसू देख के। राजेश माई से पूछे लगल, माई काहे रोवत अड़ू, सवेर से खैले नहीं खुना। बाबूजी हम बनी तो खाई जाई, रोवा मत। माई के आंख के आंसू पोछत हुआ। माई अपना बेटा की ओर ताकत बा, कैसे बताई कि हम खैला खाती नहीं खिरोवत, बल्कि आज तक इहो एहसास नहीं की होखे दिले कि हम खैले बानी कि ना। अगर बेटा से बताएं कि हमके सांप कटले बा तो हमार बेटा डरा जइहन। माई गोद में बैठौली, अपना बेटा के चेहरा के ताके निहारे, माथा के चुमत बाड़ी, समझावत अड़ी बेटा एगो काम करो, कहिया ले जियब ना जियब ई हमार कोनो गारंटी नहीं बा। जवन नून रोटी दिहन बाबू चुपचाप खा ली हो, बाबू के परेशान मत करी हो, बढ़िया कपड़ा का फरमाइश मत करी हो, जैसे जवना करी बाबू रखियन रही हो। राजेश माई की ओर तकलन, माई आखिर ई कुल बात आजे काहे कहतरू, अबले तना कहलू का बात बा, रोवत काहे बाड़ू, ना रह गईल हो भैया, शरीर में बीक भीर रहल बा। कैलाशी अपने बेटा से बतावे, बाबू जा कोई गांव में से भेटाए चाचा दादा तनी बुला के लेके आवा। खाली कह दिया जे माई बोलवले बिया। राजेश गईल के का पता कि माई आखिर काहे बोलावत बा। गौवा में गईल जाके चाचा दादा जे भी भेटाए, माई बोलवले बिया, तनी चल के माई का तकलीफ लोग सुन लेता, माई का बात लोग सुन लेता। आखिर काहे तोर माई कुछ कहला ना, ना माई कुछ ना कहला, इतने कहला जे केहू भेटाई बुला के लेके आवा। ए भैया लोग आवे जरूर। जब कैलाशी जी अपन दुख बतावे, कहे तनी हमके हॉस्पिटल पहुंचा दो। राजेश का बाबूजी बहन अलन ना, हमके सांप कटले बा। तो कहल जला कि बनला के सार बहनोई होलन, बनला के सार बहनोई जगतिया में कोई ना। अब लोगन के जब ये पता चला कि कैलाशी के सांप कटले बा, ले जाइल जाई, पैसा लागी, रुपया लागी, दर दवाई आखिर दे पाई हंस ना। अच्छा ठीक बा आवो तनी कही के लोग जाओ तो घरे से फिर वापस। शाम का बेरा हो भैया, कैलाशी के बुझा गई कि हमरा गरीबी से लोग डराता भागता जे रुपया पैसा ही दे पाई ना। तो काहे ना हम राजेश के बुला के समझाई और कह दीजिए अपने बाबूजी के जाके बुला लिया। बुला के माई बेटा के समझावत अड़ी, समझा के कहत अड़ी। गीत लगल भैया। मल्लाह भाई लोग गीत के गावेलन, कई हजार गीत गवाइल हुई, गीत बजल हुई, आप लोग सुनले हो खबजा। अगर आपन बड़ाई अपने मुँहे होखे लगे तो बस ये बुझा जा कि आदमी के घमंड हो गई। कोई का गावल गीत गा के कह जे कि हम गौली तो हेतना गई, इहो ठीक नहीं खे। सबकर गीत सब गावो,
इहे प्रेम है, इहे भाईचारा है। गवाइल रहल आजो गवाता या कब्बो गवाई। कैसे? यही पारी गंगा माई हो, अरे यही पारी गंगा माई हो, ओही पारी जामुना हो, ओही पारी जमुना हो। यही पारी गंगा माई को, वही पारी जमुना हो। बिचवा में इलोरवा सरजू मैया मारे हो, बिचवा में इलोरवा सरजू मैया मारे हो। बेटा के बोला के ओ कहली, गरवा लगा के ओ कहली, बेटा के बोला के ओ कहली, गरवा लगा के खो कहली, बाबू के बोलावा न हमारो जनवा जाला हो, बाबू के बोलावा हमारो जनवा जाला हो। छोटा मासूम है बेटा राजेश, बाजार का रास्ता धैला हो भैया, अपना बाबूजी के बुलावे खातिर चल देला बाजार की ओर। भागल दौड़ल जात बा, जे भेटात बा पूछत बा हमार बाबूजी कहीं लौकलन हो। लोग पूछे आखिर राजेश तू बाबूजी के काहे पूछत अड़, रोवत काहे बड़ा? राजेश के कुछ पता नहीं खे, तने कहे माई बुलवले बिया, माइये भेजल से जाए अपने बाबूजी के बुला लिया। वह बतावत कुछ नहीं खे, माई खाली रोवतिया। आखिर हमारे बाबूजी कहाँ बड़न कोई देखल? लोग बतावे कि चल जा बाजार में, केहू ना केहू तुहरे बाबू के बारे में बता दई। जब बाजार में राजेश गई तो देखत का बा हृदय नारायण यार में उड़ली बाजारी हो, जबकि गोइल बा सुगनावा, दौड़ल बाजारी हो जबकि गोइल बा सुगनावा। भीड़ी बाटुराइल हो रहा, देखलस लालनावा, देखलस लालनावा। बाबूजी कलसिया देखी, दौड़ली बारू पवानी रेखी, दौड़ल बारू पवानी रेखी। आइल बा भवनवा हमरो जनवा जाला हो, आइल बा भवनवा हमरो जनवा जाला। दौड़ करके राजेश बाजार में गई हो भैया, पूछत बा लोग बतावत हुवन, बतौला के आधार पर धीरे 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 बाजार में जब पहुंचल देखत बा लोगन के भीड़ बटुराई, भीड़िया के चीरत गई है बीच में। केहू तो बाजे सुतल बा, लेकिन गमछिया तो हमारे बाबूजी कहो। पजरमा बैठ गए लोग के का पता बाजे कि हमारे बाबूजी दुनिया में
ना हुवन। ओके यह बुझाता कि लोग हमारा बाबू के जगावे के कोशिश करत हुवन। बाबूजी नींद में हुवन, सुतल हुवन, बाबूजी जागत नहीं खन, रोवे लगल जाके बैठ के बाबूजी के जगावत। बाबूजी उठा, घरे चला, माई रोवत या कुछ बतावत नहीं खे। माई भेजले बिया, इतने कहले हजे बाबू के बुला के लेके आवा, उठा चला। माई घरे परेशान बिया, आखिर जग आया सुतल बड़ा। राजेश के बुझाता कि बाबूजी खैले नहीं खन ना। रोज माई झगड़ा करे ले, यही से बाबूजी गुस्सियाइल बड़न, बुझाता घरे नहीं खन जाइल चाहत। राजेश रोवता, अपना बाबू के जगावता, उठा। माई के कहब जे झगड़ा मत करिए, हमरा के नया कपड़ा ना चाहिए, बढ़िया खाना ना चाहिए, उठ हमसे बात करो, चलो घरे चलो। जब राम मनोहर अपना बेटा से बात नहीं कैलन हो भैया, उठ के नहीं बैठलन। एक गुस्सा आइल हजे, गुस्सिया के राजेश फिरो भागल घर में आइल। चलब चल के माई से कहब कि बाबूजी के जगौली ना जगलन न अइलन। घर में जब गई है तो देखा था कि माई खटिया पर सुतल बाड़ी, शरीर नीला हो गई बा, मुंह से झाकावता, इंतजार बा, जगावता। माई कुछ बोली हन, माई से हम कहब कि बाबूजी ना अइलन। रोवतो बा। धीरे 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 गांव के लोग आवे देखे जाए, आवे देखे जाए। दो चार लोग बैठल बा, दो चार लोग खड़ा बा, लोग बतियावता। आखिर राम मनोहर ना अइला, आ कैलाशी के सांप कटले बा। शाम का बेरा, दिन डुबानी है, दिन डूबे वाला है। लोग रक्षवा पर राम मनोहर के लेके आवत हुन। एक तरफ माई के जगावता राजेश, आ एक तरफ बाबू के देखता, रो के कहत का बा, ए बीरा, ए बीरा, अरे काशी बता दो कितना दूरी पैरन में छाला पड़ रे गयो। काशी बता दो कितना पैरन में छाला पड़ रे गयो। गुरु को जवानी में गवाइल हुई, बुल्लू गुरु के जवानी में गवाइल हुई, स्वर्गीय बेचन गुरु के जवानी में गवाइल हुई। ये गीती के जवानी तहियो रहल, आजो हो, कबो रही। अब एक हम गाई कहें कि हम ही गौली तो सब लोग सुने लागल। ये गीत के कोनो जोड़ कैसे, ए बीरा काशी बता दो कितना दूरी पैरन में छाला पड़ रे गयो। पड़ी रे गयो। रोवत बा राजेश, माई के निहारत बा, कबो कबो बाबू की ओरिया ताकत बार एक सभा पर लोग लेके आवता। सोचत बा का ताल लोगवा लेके आवे बाबूजी के लाशी करे जाको के माई के बिना। अरे बाबू का लाश तुम्हारे आई, हमार जन्नत गईली माई। तब हमार जन्नत गईली माई, फुआ आके कहे बेटवा के फांसी करे जाको के माई के बिना। पति हो तो इलाज करावे, परिवार सही हो तो इलाज करावे, रिश्तेदार सही हो तब इलाज करावे। अब कैलाशी ओकरा के जैसे 2 दिन 3 दिन भइल तो गौवा के लोग उपजियाए लागल, ई नहीं खे, ई मर गईल बिया, अब का झरवले फुकवले आ दवाई करवले के फायदा बा। राम मनोहर का चिता सजल है, लोग दाह के आइल हुवन, लेकिन कैलाशी अब 2-4 दिन बिया लोग जोहता, इंतजार करता।
झारे फूके वाला अवतरण झारत फूकत बनन। कहल जला कि जाको राखे साइया मार सके ना कोई, बाल लंबा का कर सके जो जगबैरी होए, लिख गई बात कोई मिटा। अब कैलाशी एह दुनिया के छोड़ के चल बसली है। 2-4 दिन लोग इंतजार कैलन, ओकर भी दाह लोग कैलन। राजेश का बुआ फुफ्फा अलन, दोनों जानी का काम एक ही दिन रखलन। कई चाहत हवन तनिसा समान और तनिसा समय में दोनों जानी का क्रिया हो जा। आखिर के बा के तितिमा करी दोनों जानी की आत्मा के शांति बदे 2-4-10 लोगन के बुलावल गई। गांव के लोगन का थोड़ा बहुत सपोर्ट और सहयोग। राजेश का बुआ फुफ्फा काम कैलन। मड़ई का घर चचरा हो, ताला मार के आ राजेश के गोद में उठौलन, लेके अपना घरे चल गईलन। अब राजेश के बुआ फुफ्फा समझावे, रोज चुप करावे, मत रोवा मत रोवा, काहे रोवत रहो, तोहर माई बाबू तोहरे नसीब में नहीं रहलन, मर गईलन। का भइल रे पगला, तोर माई बाबू हमहन का बानी जाना, कोनो दुख तकलीफ ना होई। अबले माई बाबू बुआ फुफ्फा नहीं रहलन, लेकिन जब माई बाबू दुनिया के छोड़ के गईलन, बुआ फुफ्फा माई बाबू बन गईलन, लेके गईलन, सेवा सत्कार करे लगलन, पोसे लगलन, पाले लगलन। स्कूल में नाम राजेश का लिखवौलन। राजेश पढ़े लिखे लगल। धीरे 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 समय बीतल, रात दिन बीतल, राजेश सयान भइल। और सयान भइला के साथे साथे राजेश इंटरमीडिएट परीक्षा के भी पास कैलस। अब अलगे खुशी बाबुआ फुफ्फा के कि राजेश पास हो गईलन, छोट मोट नौकरी कलिहन, इनकरे सहारे हमनों का दिन रात बीती जाई। उम्मीद है बुआ फुफ्फा के जितना रुपया पैसा लगौले ही जा पढ़ाई लिखाई में, राजेश कमाए लगी हन, इनहू का दिन दशा बीती जाई, हमनों का इनके संगे संगे दिन दशा बीती जाई। एक ही बेटी रहल राजेश की बुआ का, जौने लड़किया का नाम सुनीता बतावल गई। सुनीता भी सयान रहल, पढ़ाई लिखाई होकर भी जारी रहल। भाई बहन का प्यार हो भैया बड़ा अनमोल होला। दुनिया का रिश्ता अलगे और भाई बहन का रिश्ता अलगे, बड़ा पवित्र रिश्ता होला। राजेश अपने सुनीता बहनिया के हर दिन एक नया सपना देखावे, नौकरी पा जाई, बढ़िया घर बर देख के डोली में बैठा के विदा करब, चिंता काहे कैले बड़ू, भाई यही भाई का फर्ज निभाई, दुनिया के दिखाई कि एगो भाई बहन खातिर का कह सकेला। सुनीता कहे रे चला चला जहिया के बात तहिया देखल जाई, अब्बे से काहे के फेंका ताड़ा। भाई बहन का प्यार तो बड़ा गजब हो भैया, लेकिन गौवा का दिमिया, गौवा का मेहररुआ, गौवा का लइकिया लइकवा तनी जरे लगलन। जरला के साथे साथे शंका भी करे लगलन। 2-4 गो मेहरारू आवे बैठे दुआरे पर, झूठो कोनो ना कोनो बात के बहाना मारे आवे दुआरे बैठे, कहो फलानी रजसवा सयान हो गई, बियाह कर दे तू, नहीं सुनी तवे का बियाह कर दे तू। दुनून का रहन ठीक ना लगेला, सर पाजर लागल रहे न सब। गांव का लोग बड़ा किस्म किस्म का बात करेला। सयान हो गई लेके एकरा घरे भेज दो। राजेश का बुआ कुछ दिन लोगन का जवाब दिहलस, हमार बेटा कहाँ भेजी, एकरे घर दुआर बा यही रही। बाकी धीरे धीरे कहल जाला कि निमनो आदमी बिगड़ सकता कब, जब बिगाड़े वाला ओकरा दीर्घ लाग जाई तो। बड़ा नीमन पेड़ टड़ा जाला जब टाड़ा लाग जानो सा। अभी 2-4 गो जब जाए गोबर फेंक के आवे बैठे, आ का हो तो के लौका तो नहीं खे, मारे गौवा में बतियाव तरी सो। राजेशवा सुनीतवा का रिश्ता ठीक नहीं खे। ए भैया राजेशवा का बुआ अब राजेशवा पर शंका करे लगल, भाव बटेरी के। किनारे जाके नैया का करी, अरे दुखवा लिखल बाटे जकरी बीच लीलार। दुखवा लिखल बाटे जकरी बीच लीलारे, किनारे जाके नैया का करी। राजेश का बुआ एक दिन समझावत अड़ी, बेटा अब सयान हो गई बड़ा, कमाए खाए लाख हो गई बड़ा, एगो काम करा अपना घरे दुआरे जा, कोनो बात के जरूरत पड़ी हमें याद करिया, हम आ जाई। अब अपना घरे राखल तोहरा के ठीक नहीं खे।
राजेश अपना बुआ की ओर ताकत हुन, बुआ तू तो हमर माई बनल हो, बेटा बना के लेके आइल हो। फिर माई अपना बेटा के कहाँ भेजल चाहत बा, आखिर तुम्हार बेटा कहाँ जाई, कैसन घर कैसन दुआर, हमार घर दुआर तो ये न हो, तू तो हमार माई बाड़ू ना। राजेश का बुआ गुस्सा में लाल हो गई, हाँ तो माई बनी तो का भइल, तोहर माई बाबू मर गइलन, लेके अली, दया खा के तरस खा के सयान कैली, अब कमाए खाए लाख हो गई, जा अपना घरे। राजेश कल सुना कई दिना से देखा तनी, हम जाई बोई, अब 2-4 गो मेहरारू सुनली सो, अकोरा लेके गईली सो देखलू, अब तारा के बुझाइल न कि बात सही बा, देखा के मनी आता, देखा तारा बात का जवाब देता, अब जाई ना धन धर्म कुल्ली लेके जाई। अब इन्हन का शंका और बढ़े लगल, शंका का कीड़ा दिन प्रतिदिन बढ़े लगल हो भैया। एक दिनवा राजेश का बुआ राजेश की फुफ्फा का कान भरे लगल, कुछ कहला पर उल्टा जवाब देत बा, ई जाए का तैयार नहीं खे, तो कहीं ऐसा तना न कि हमना का धन धर्म कुल्ही लेवे का तैयार बा। राजेश का फूफा हो भैया उल्टा दिमाग का आदमी, एक दिन नशा के अइलन ह दारू में धुत घरे, अपना मेहरारू के समझावत हुआ, रोज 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 कहत रहलू है ना, आजे रजेशवा का काम खत्म करब, का करबा। राजेश का फूफा कहलन कि उहे जवन आज ले हम सोचले ना रहली, न रही बांस न बाजी, ई न रही या ना हमार बेइज्जती गांव में होई, ना हमार नाक कटाई, ना हमार इज्जत जाई। रात का 12 बजल है, हाथ में है छाटी काटे वाली गड़ास लेके चलल, वही राजेश का सिरहाने खड़ा हो गई, बिना कुछ सोचे हो भैया। अब वो घड़ी न प्यार दिखाई देत बा, न मोहब्बत और ना ही इंसानियत। हाथ में गड़ास, ताबा तोड़ राजेश का फूफा गड़ास चलावे लगलन। गैलन बहरवा जाके राजेश की बुआ से कहत हवन, अब न केहू जानी आ न केहू शिकायत करी, आ न हमहन का टेंशन बढ़ी। मार देहली, सवेर होई ले जाके कहीं लाश फेंक दे, गाड़ दे, तोप दे, केहू पूछत पूछत न पूछी, पूछे वाला के बा, बाप माई मरी गई, गांव को लोग पूछ ही नहीं आई, आ हमसे जे पूछी तो हम ये कहब कि रात का झगड़ा कैल कहीं भाग गई। राजेश का बुआ इंतजार कर रहल बिया कि कब 4 बजी, आ तब तक राजेश आके आ दरवाजा ठोकत है, रोवत बा, आ दरवाजवा फुआ फूफा का पीटत बा, कहत का बा, आल्हक लाइन है, अरे देखलस राजेश, अरे देखलस राजेश कटल वही सुनीता का मुड़िया बाबू, धीरे धीरे ओखे लागल भोरवा हो बिहान, फुआ यौरी फुफा के जा गावेला रजेशवा जगबा, खुनवा मेरा नाइल बात बोहिन गो हमारी, भागल दोनों प्राणी गईले थाना दरमिया नवा हो साहब, अरे बेटी के मुँह वाला सिगो
जावे कमारी। ए भैया हो, भोर का बेला राजेश बुआ फुफ्फा के जगावत बार रोवत बाजार बाजार फुआ फुफ्फा केवाड़ी खोल के आज जब देखत हो राजेश के फुफ्फा का तना से फाट गई होश में दिमाग आइल अरे मरली तो राजेश के लेकिन राजेश सामने है तो हम मरली के दुनहुन के समझ में आ गई कि बुझाता की बात बिगड़ गई। राजेश के चक्कर में हम अपने बेटी के ही मार देहली। भागल दोनों गईला और जा करके थाना पर रोवत हुन भोर का बेला दरोगा जी का पैर पकड़ के दोनों प्राणी रो रो के कहे साहब है तोहरे जेल में बड़ा मुजरिम बंद हुई हन हो साहब, हम जकरा बारे में कुछ कहे बतावे आइल बानी वो हमार भतीजा। ए साहब तो के का पता रात में हमरा बेटी का गर्दन काट देलस। ए साहब रजसवा का गलत नेचर हो गई, गलत निगाह हो गई, बिटिया के साथ जोर जबरदस्ती कैलस। बिटिया तैयार नाही भइल, बिटिया ओकर बात नाही मनलस नाही सुनलस। रजसवा हमरा बेटी का हत्यारा हो गई, बेटी के हमरा मार दियलस। दरोगा साहब 4 सिपाही लेके चलल हन, बेकसूर राजेश के गिरफ्तार कैलन हो भैया। अच्छा राजेश के का पता बा कि हमार फुआ फुफ्फा हमरा ऊपर इल्जाम लगा करके हमरा के जेल करइहन। ए भैया आज वह राजेश बेकसूर होते हुए भी जेल में बंद हो गई। रोज दरोगा साहब का मार खात बा, रोज डंडा राजेश के ऊपर गिरत बा। गुनाह कबूल कर लो, इसी में भलाई है। राजेश रोवे कहे साहब शरीर का एक एक बूंद खून चाहे निकलवा दा या चमड़ी उधरवाला, यह कहब जे सुनीता हमार धर्म के बही रहल और सुनीता के साथ हमार कोनो गलत चक्कर नहीं रहल। सुनीता ओकरा साथे कैसे का भइली हमरा के भी पता ना रहल। राजेश रो के बतावे दरोगा साहब से हमारी बात का विश्वास करा साहब, एक दिन तो पछताए के होई। असली मुजरिम कातिल के भाई हमके भी पता ना साहब, असली मुजरिम का छानबीन जारी होके हो ना हो असली मुजरिम जही दिन मिली तो भी पछतावा हुई, बेगुनाह के हम मरले। दरोगा साहब पूछत हुवन बुआ फुफ्फा का झूठा इल्जाम लगौलन। राजेश दरोगा साहब से सवाल कैलस अगर हमार बुआ फुफ्फा कहले उनकी रजेशवे सुनीता का गर्दन कटले ए साहब हमें मौत दे दा, ऐसा जिंदगी भी हम जी के का करब जे करे ऊपर इतना बड़ा कलंक लग गई होके। माई बाप बचपन में छोड़ के मर गईलन, गरीबी साथ नहीं छोड़लस, गजब बदनसीब बानी हम। माई बाप जे बन के लेके आइल आज उहे हमें जेल में बंद करा के मरवा रहल बा। अब हम जीवन जियल चाहत भी ना बानी हो साहब। दरोगा साहब के राजेश की बात पर थोड़ा थोड़ा विश्वास और यकीन होके लगल। असली मुजरिम के छानबीन जारी बा। महीना 2 महीना बीतत बीतत असली मुजरिम पकड़ाइल के सुनीता का बाप, और जब सुनीता का बाप असली मुजरिम के रूप में पकड़ैलन जेल में बंद भइलन। दरोगा साहब रोज राजेश के मारे वही दिनवा अइलन, खड़ा हुवन हाथ में डंडा। राजेश ताकत बा साहब का असली मुजरिम नहीं पकड़ैहन, हमरे बहन का इंसाफ ना मिली साहब। हम मुजरिम के देखल चाहत बानी कि हमरा बहन के मारल और काहे मारल। ए साहब तनिको हमरे बात पर विश्वास होके तो हमरा पर यकीन करी, विश्वास करी कि बहन का जान हम ना ले ले। डंडवा रख दिया ना दरोगा साहब कल। हाँ रे राजेश तू रोज एक ही बात कले जे कि बहन का हत्यारा हम नहीं बानी, और ये बात साबित हो गई। पकड़ ले पैर राजेश रोवे लगल, कल साहब पतिया साबित हो गई, का मतलब का मुजरिम पकड़ा गई। दरोगा साहब कलन हाँ क्या साहब तनी देखावा साहब, हम जाने कि आखिर सुनीता से ओकर का दुश्मनी रहल। लेके दरोगा साहब चलल हुन, सामने खड़ा कैलन। राजेश ताकत बा दरोगा साहब इता हमर बुआ फुफ्फा हुन। दरोगा साहब कलन की बुआ फुफ्फा जरूर हुन, लेकिन तारा बहनिया सुनीता का हत्यारा भी इहे लोग। जब राजेश इतनी बात सुनलन हो भैया पैर तले जमीन खसक गई। रोवत हुन बाहरे दुनिया और बाहरे लोग।
धर्म कमाई बाप बन के हमार बुआ फूफा लेके अलन, सेवा कैलन, पालन पोषण कैलन। यही लोगन के आशीर्वाद से इंटरमीडिएट परीक्षा पास कैली। बड़ा ख्वाहिश सपना रहल जे नौकरी करब, बुआ फूफा का जीवन बढ़िया से बीती, दाह संस्कार करब, बुढ़ौती पार लगाई। लेकिन अफसोस होत बा कि काहे हम बच गईली, माई बाबू मर गईलन। ये दिन देखे से पहले अगर हम मर जाती तो शायद एक कलंक से बच जेती। रो के राजेश कहत बा वही फूफा से आखिरी भाव में, अरे खत्म कईला बेटी, खत्म कईला बेटी आपन सही के पिरावा, तो बेटा मानी ले बाग मरा के बोलल बाहिरावा। कतुहरी एक के बाटे पश्चाताप हो, अरे फूफा बन जा हमारी धरा मामा का बाप को। बहनिया से हम वादा कैले रही बढ़िया घर बर देखब, डोली में बैठा के विदा करब। इस सपनवा तो हमार टूट गईल। एक वादा और अपने बहनिया से हम कैले रही, जब सुनीता का विदाई कर देब अपना घरे चल जाई तो तू लोगन की बढ़ौती का पार लगाई। ई वचन पूरा हम करब। एक वचन अधूरा रह गई, दूसर का वचन हम पूरा करब, तू लोगन की बढ़ौती का पार लगाई। ओकरे बाद का दुनिया आ का दुनिया का लोग, तब तक अपन बेटा हमके माने के होई। गौवा का लोग आवता कि चलो हो चल के तनी देखल जाओ। जवन मेहरारू मरद रोज सुनीता का माई बाबू का कान भरत रहलन, अब आवो सो देखो सो भेंट दीदार करो सो आ मुहे पर इहो कहो सो कि बड़ा न पापी बा, सयान बेटी का जान ले लिहलस। ऐसनो बाप होखे के चाहिए, 7 घर दुश्मन के ऐसन बाप न मिले। राजेश का फूफा लोगन का बात सुने, चोट लगे कलेजा में, सूरजस दर्द करे सीना में। ये लोग कान भरल, आज ये लोग गारी देता है। सुनीतवा का माई राजेश का बुआ रो में अपना किस्मत के कोसे, कतना या भागिन बानी। यही लोगन का बात सुन के आपन मैं कुल बिलवली, आज आके जेल में बानी। इहे आज लोग गरियावता, दिमाग खुलल। लेकिन कहल जला कि अब पछताए क्या हो, तो जब चिड़िया चुग गई बिना विचारे जो करे सो पाछे। बिटिया तब मरी गई, अब पछतैला बिटिया आई ना, लेकिन राजेश के अपन बेटा बना करके और गांव समाज के देखावल जाई, अपना गलती का पश्चाताप कल जाई। 500 रुपया सादर पुरस्कार बड़े भाई के द्वारा देकर के सम्मान किया। दोनों प्राणी गलती आपन कहिले कबूल हो, अरे माफ कर गाँव जेवन भइल गम से भूल गो। माफी मांगे जनता से झुका के सिरवा, तब बेटा मान ले बाघा मरा के बोलल बाहिरवा। राजेश मोह माया से दूर अपना के बदल करके चलल है। ओके बुझा गई कि अब हमार दुनिया में केहू ना हो, आ ना केहू के पर अब विश्वास। राजेश चलल बा घूम घूम के गावे गावे अपन पेट जियावे, बैराग मन में जगल है।
गावत बा। अरे डहरिया बतवल जा, डहरिया बतवल जा, गुरु हमारी भूलली, डहरिया बतवल जा। और इस 500 रुपया हमारे सोनू भैया के ओर। गुरु का शरणिया हुए गंगा का धारा, और यही घाटवा से स्वामी पार तू उतारा। के हमारी बात एक तने लखवल जा, के हमारी बात एक तने लखवल जा। अरे गुरु हमारी भूलली, डगरिया बतवल जा। गुरु हमारी भूलली। एक बार जकरे ऊपर कलंक लग जाला हो भैया, कहीं आदमी जाला तो लोग सबसे पहले वही बात का चर्चा करेला। अब जहां राजेश जाओ लोग कहे कहो बहन का हत्यारा तू ही हवा, बहनिया के मारे वाला। राजेश कहे कि सच बात अगर ये होत कि हम अपने बहनिया के मरले होती, और हकीकत ई होत कि वही दिन हम अपने बिछौनवा पर रहल होती। संजोग ये भैया जवना बिछौनवा पर रोज राजेश सुते, चल गईलन अपना दोस्तन के साथे एंजॉय करत हुन, पार्टी करत हुन। बहनिया भैया के जोहत जोहत वही खटियावा पर सुत गई। काल तब मेरे रात बहन के रहल तब भाई कहां से मराई। यही से कहावत लोग कहेला आपन बड़ा तकलीफ देला, मारे गईलन दूसरा के और मराइल आपन। राजेश बतावे हम मराइल होती लेकिन हमार किस्मत सही रहल, शायद भगवान देखत रहलन। यही से मारे वाला का हाथ जितना लंबा ना होला, बचावे वाला का हाथ हो से कहीं गुना लंबा होला। भगवान हमें बचौलन लेकिन हमारे जगह बहन मरा गई। अफसोस आजीवन जिंदगी भर रही जब तक शरीर में जान प्राण हो। जेलिया में बुआ फुफ्फा अफसोस करत हुन, टेंशन हो, दुख हो, तकलीफ हो, पछतावा हो। पश्चाताप के आग में जल करके वह अपने दिन को बिता रहे हैं उसी जेल में। जेल का लोग रोटी खात बा। ऐसा दिन दशा केहू के देखे का भगवान रोजी न करे। कोनो काम कैली अपना दिमाग से, कोनो फैसला अपन दिल का सुन के लेवे के चाहिए, ना कि फला ने कह दिया बस सुन के एकदम जोश में होश गंवा देवे के चाहिए। गुरु के शरणिया के, गुरु के शरणिया के धूल मिली जाई। अरे धूल मिल जाए तहिए फूल खिल जाए। बिरहा का आखिरी भाव, आखिरी लाइन। गुरु गणेश राम लाल गुणकारी,
तुलस राम लाल गुणकारी आर बिरा आर बिरा का बगिया से चले उए बिपिन बिहारी। बहुत लोग ना जानत हो, तू जानत हुआ दीदियों के पता होई, कवि जी के पता होई कि के ह जे हमरा ले सिखौले बा। बीरा का बगिया सिंचे बिपिन बिहारी अरे मीनाक्षी रजनी गंधा से गीतिया गवले जा गुरु हमारी भूलली दहरिया बतवले जा।